ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्।
ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्
ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्
ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः। ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्। ॐ ह्लीं बगिलामुखे परम सिद्धये
ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगलामुखे परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगलायै नमः
ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुखे परमसिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्
ॐ ह्लीं बगिलामुख्यै परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट् ॐ ह्लीं बगिलामुख्यै परं सिद्धये ह्लीं फट् ह्लीं ह्लीं बगिलायै नमः ब्रह्मास्त्रं ह्लीं फट्